जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबो झन के हमर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा करत हन संगवारी हो, आप सबो झन स्वस्थ हो, मस्त हो। देखा संगवारी हो, मोर संगवारी आ गे। ए दे, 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 ओला छोड़ के भाग गे रिहिस हे, दे अपन सब सामान मन ला फैला डरे हे, आहा दे। अभीच आए हो ना अनु? चल हैप्पी न्यू ईयर बोल दे ता। हैप्पी न्यू ईयर भाभी, हैप्पी न्यू ईयर। चल चाचा, तहूँ हैप्पी न्यू ईयर बोल दे। Happy new year. चल चाची, तहूँ बोल दे। Happy new year. सबो झन ला कहि दे। सबो झन ला। चल। ए दे संगवारी हो, अनु ह गे रिहिस तीरथ, तेकर सेती तेकर नारियल भेंट करत हे चाची अउ ए ह ए दे। बुजुर्ग मन कहिथे कि मतलब तीरथ यात्रा जाथे तेकर ऐसे ही मतलब नारियल भेंट करे जाथे करके। दिखा दे नीनी मुर्रा। नीनी, दिखा दे मुर्रा खाई है वो। मुर्रा कहाँ है वो तो दिखा पहले, मुर्रा कहाँ है? नहीं, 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 बड़े मत करना छेद, और पूरा वही मेरे निकाला था। सब कोई के अलकरहा मस्ती चलत रहिस संगवारी हो। छोटी झाड़ू धर के घूमत रहिस, झाड़ू लगाए बर। अउ ये दे हमन सब कोई बैठे हन संगवारी हो। ये दे दीदी, स्वराज भाई, दादू, निन्नी, छोटी है ना, काम करत रहिस हे। ये दे देखो संगवारी हो, अच्छा लगत रहिस। मैं वहाँ रहेंव त अब घर में आ गेंव त अकेला लगत रहिस संगवारी हो मोला। छोटी झाड़ू करत। नाच दे, नाच दे टुक्कू, नाच दे बेटा। आजा, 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 आजा। डुग्गू बेटा के मौसी भी बहुत डांस करिस बिचारी ह। डुग्गू शांत होही अइसे करके। आखिर म फिर सबके डांस ला देखे के बाद फाइनली वो लइका चुप होगे संगवारी हो। देखो, मैं भी डांस करहूँ करके कैमरा के सामने म आवत हेवे, वहा दे, वहा दे। देखा संगवारी हो, अउ मौसी बिचारी के डांस जारी हे, अभी भी बंद नहीं होय संगवारी हो। लइका लेकिन चुप होगे। अब अपन मौसी डहार ला देखत रहिस संगवारी हो, डुग्गू ह, मैं भी डांस करहूँ मौसी करके। ए दे, ए मौसी बिचारी अभी तक से डांस करतेच हे, अउ बीच में चालू झन हो जाए बाबू रोए के, अइसे करके। वो देखत हे ए दे अपन मौसी ला टुकुर टुकुर संगवारी हो। देखो छोटी कइसे डांस करत हे, कमेंट म बताहू संगवारी हो। ए बिचारा डुग्गू रोत रहिस हे त एकर मौसी ह शांत हो जा बाबू, शांत हो जा करके डांस करत संगवारी हो। ये देखा। बहुत डांस कर डरिस संगवारी हो डुग्गू के मौसी ह। अब यहू बिचारी थक हार के रुक गे। देखो संगवारी हो, निन्नी के डांस ला बड़ा सुंदर करथे लइका हा। वहा दे पुचुक पुचुक एती ओती ल कूदत संगवारी हो। देखा ए दे दादू ला चुप कराए के एक डांस ही हा, अइसी करथे। दादू रोथे तो फिर ये बिचारी हा अइसी डांस करके ओला चुप कराथे। कोन कोन ला अच्छा लगिस संगवारी हो ए निन्नी के डांस हा, कमेंट म जरूर बताहू। अब थक गे संगवारी हो, देखो निन्नी अब रुक जही बिचारी, बहुत नाच डरिस, रुक जा निन्नी। ए दे संगवारी हो, मैं तो आ गेंव अपन घर। निन्नी अउ स्वराज भाई मन छोड़े ला आइस संगवारी हो, शाम को ए दफे आए हों। तो का बोलथे, आज नया साल भी आय संगवारी हो, अउ का बोलथे, कुछ नया साल के दिन कुछ मीठा हो जाए, अइसे करके मैं हा का बनाओं, का बनाओं करके सोचत रहेंव। तो फिर गाजर रखाय रहिस, वो बाजार में ले रहेंव, तो मैं हा आज गाजर के हलवा बनाहूँ संगवारी हो। अउ हो सके तो रेसिपी भी आप मन साथ शेयर करहूँ। मैं एक बार बनाय रहेंव, लेकिन जल्दी जल्दी बनाय रहेंव, इसने सिंपल बना दे रहेंव। तो आज मैं कइसने बनात हव, रेसिपी शेयर करहूँ संगवारी हो, देखहू अउ आपो मन बर बनाहूँ संगवारी हो। आज नया साल हे त सबके मुँह मीठा कराय ल तो लगही ना, तब सब झन बर भी बनाहूँ संगवारी हो मैं हा। ए दे संगवारी हो, आज मैं हा गाजर बनाहूँ अइसे करके ना, गाजर घिसत हवं। ए दे कुछ मीठा बनाहूँ कि बोलत रहेंव ना, तो वही बोले हूँ, गाजर रहिस हे, मैं देखे हूँ फ्रिज ला, तो वही ला बनाहूँ संगवारी हो, रेसिपी शेयर करहूँ, देखहू। ए दे संगवारी हो, अभी अत्ते कन करोय हव, ए दे बाकी हे अभी अतना हा, ए दे। संगवारी हो, अनु मन यहाँ के कान्हा जी, हे कान्हा जी, सब झन ऊपर तैं अपन आशीर्वाद बनाए रखबे अउ नवा साल के बहुत बहुत बधाई हो कान्हा जी, अउ तोर आशीर्वाद सब ऊपर हमेशा बने रहे। ए अनु मन घर के कान्हा जी हरे संगवारी हो, छोटे से पूजा रूम में हे ते। ये देखो, ए दे नया साल के दिन मस्त कान्हा जी के, अउ बहुत से ए दे छोटे छोटे कान्हा जी हे ए दे, अउ विघ्नहर्ता गणेश जी हे, महावीर बजरंग बली हे संगवारी हो, ए दे लक्ष्मी गणेश सरस्वती तीनों रूप हेवय। बहुत से अइसे फोटो लगे संगवारी हो ए दे। ए दे। एदे संगवारी हो, एदे गाजर ला मैं अभी ही डाले हंव, एदे अभी चालू करत हंव बनाए के। अउ देखात हंव संगवारी हो, एदे मोला जैसे आथे वैसे मैं देखावत हंव संगवारी हो बनाए बर एदे। तो आप मन भी बताहू अपन कुछ राय, कुछ मेरा चीज बनाथो आप मन ह। अब नवा साल हरे संगवारी हो, तो कुछ मीठा हो जाए ऐसे करके एदे मुँह मीठा करे बर करके एही ला बनात हंव संगवारी हो मैं ह। काजू हरे संगवारी हो एदे, एला भी एम डालहूँ, छोटे छोटे पीस करहूँ एला। अउ एदे दूध संगवारी हो, काजू अउ दूध अउ शक्कर। अउ एला ना, ये हलवा ला ना संगवारी हो, घी म भूनबे ना, त ज्यादा अच्छा रहिथे, मतलब मस्त स्वाद आथे। लेकिन मैं ह घी नइ खांव संगवारी हो, तेकर सेती मैं ह ना एला तेल म भूंजत हंव। घी में अउ ज्यादा अच्छा स्वाद आथे संगवारी हो, लेकिन मैं तो घी नइ खांव, तेकर वजह से मैं ह एला तेल में भूंजत हंव। जो संगवारी हो, अउ सब्जी में ना मैं एदे आलू के चटनी बनाहूँ संगवारी हो, त यहू ला एकरो तैयारी कर रहे हंव एदे। एदे अउ धनिया भी हे संगवारी हो, धनिया, मिर्ची, टमाटर, आलू, प्याज ला धोए बर, प्याज अउ मिर्ची के फोरन डालहूँ संगवारी हो। एदे आलू के चटनी बनाहूँ सब्जी में। देखो, शक्कर ला बिच्चे डाल के देखो, हाँ, एक हाथ से बनात नहीं बने, ऐसे करके ला डाल रहे हंव संगवारी हो, एदे शक्कर। अब अभी एमा मैं डालहूँ दूध, एदे संगवारी हो, एमा अभी मैं डालत हूँ दूध। ये देखो, दूध डला जही, फिर एमे एदे मतलब पीस करहूँ, तहाने में डारहूँ संगवारी हो। फिर थोड़ा देर में मोर हलवा रेडी। एदे अतने बस हरे संगवारी हो, एदे अउ कुछ नहीं है एकर प्रोसेस। संगवारी हो, काजू ला छोटे छोटे पीस कर डारे, अब एला एदे डालत हूँ हलवा में। मैं सिर्फ दूध ही डाले हूँ संगवारी हो, पानी वगैरह यूज नहीं करे हूँ, दूध में ही बनात हूँ पूरा। एदे, ये देखो, दूध हरे पूरा, पानी नहीं डाले। संगवारी हो, मोर हलवा होगे बन के तैयार। एदे देखो, मैं मनीषा के बर्थडे में गे रहे हूँ संगवारी हो, तो का बोलथे, ओकर छोटे से वीडियो क्लिप बनाए हूँ, मैं ह डालहूँ, देखो संगवारी हो, तो ओला बर्थडे विश भी कर दो संगवारी हो। और आज 1 जनवरी भी रहिसे, मतलब नया साल के दिन, तो ओला का बोलथे, नया साल भी विश कर दो और बर्थडे भी विश कर दो संगवारी हो। तो फिर का जलान दे ना, रुक ना। जला के जलान दे ना। अरे, हाथ लगा। चल। हो गए। एक, दो, तीन। माचिस ह घलो नहीं हो, एक, दो, तीन कहा तो एक एक हम जल गए हम। ये कोटरी हटा। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. संगवारी हो, त आज ये मोर सहेली के बर्थडे हरय, तो एला सब झन बर्थडे विश कर दुहू। अउ एमन आजे ही घूमे ल गे रिहिस, तिहाँ ले वापिस आइस संगवारी हो, एदे अभी रात को आइसे। त एकर बर्थडे भी सेलिब्रेट करे हन अउ न्यू ईयर भी मनाए हन। अउ मैं एकर बर एदे मीठा बना के लाए हंव, हलवा। त सब कोई एला बर्थडे विश जरूर करहू, ठीक है, है ना मनीषा? हाँ, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। आज मोर बर्थडे भी हरे अउ हैप्पी न्यू ईयर भी हरे। एदे मोर सहेली मन आए हवय, एदे ए भाभी हरे हमर। अउ एदे म केक कट भी हो गे हवय अउ सब ला मिल भी गे हे। जय जोहार। हमर भाभी के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। जय जोहार संगवारी हो। राम राम। हैप्पी न्यू ईयर संगवारी हो, सब्बो झन ला मोर तरफ से अउ ये सब्बो झन के तरफ से। हैप्पी संगवारी हो, हमन घूमे ल गे रहेन ना, त एदे भी प्रसाद लाए हन, तेला सब झन घर देबो, इसे करके एदे ह कागज ला फाड़िस हवय ना जी, नरियल ला भी तोड़िस हे एदे, अउ फिर एदे प्रसाद बनाबो संगवारी हो, सब झन बर एदे देखत रहो। एदे संगवारी हो, प्रसाद तो सब झन के डाल रहे एदे, अब एला देना है। ना जी, चल ले हे बना जी इसे पुड़िया। देखा संगवारी हो, ये दे माता रानी। पहाड़ी पर स्थित माँ बम्लेश्वरी डोंगरगढ़। एदे संगवारी हो, मैं जो बनाए नहीं हूँ, वीडियो में हवय आगे। एदे गाजर के हलवा, आज नया साल हरे तो मुँह मीठा करे बर इसे करके। त एदे संगवारी हो, अब आपो मन एदे मुँह मीठा कर लो। एदे अनु यहाँ के संगवारी हो, चाची भी बनाए रहिस आज नया साल हे त मीठा, ओमन सेवाई बनाए रहिस हे, हमन हलवा बनाए रहेन। त जय जोहार संगवारी हो, एक बार फेर आप जम्मो झन ला नवा साल की ढेर सारी शुभकामनाएं। भगवान से ही आशा करत हन कि आप जम्मो झन बढ़िया स्वस्थ रहो, मस्त रहो, बढ़िया आगे बढ़त रहो, उन्नति करत रहो। त अभी बर संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।